किसे बढ़िया होगे, मस्त होगे। मैं बिल्कुल ठीक ठाक हूँ। और आप आज सोचोगे कि या न्यू क्यूकर खड़ी है, तो भाई इतने सिल्के बाल कोनी मेरे, हाथ आप पे आप चल्या जा, पर ठीक है, सही है, जैसे भी है। क्योंकि आज तक मैंने कुछ ट्रीटमेंट कोनी कराया मेरे बालां पे, करा ल्यूं तो जमा सुथरे लागे। तो बात शुरू कर ल्यां, हाँ, घणा टाइम वेस्ट कोनी करां। तो आप सोचोगे यो सूट पहर के खड़ी हो रही है, भाई तुक्का ऐसा बैठा है, मन्ने वीडियो बनानी और मैं यो सूट पहर ल्यूं। एक तो भाई इस पर स्टोन स्टान कुछ जब करा जी करे यो पहरने। तो अपने मुद्दे पर आवां, आज कोई व्लॉग कोनी बना, बना के वीडियो सी या सूती है, मैंने मौका का फ़ायदा ठा लिया। तो मैंने सोचा कि चलो आज बहुत टाइम हो गया था, तो मैं आप सबके साथ में जो मेरी साड़ी है वह शेयर करूँ, किसे किसे रंग की हैं और आपने कौन सी पसंद आवा है वो कमेंट करके ज़रूर बताइए, ठीक है। तो भाई मेरी दो साड़ी तो मेरे घर में वहाँ पड़ी है, वो फिर कभी दिखाऊंगी आपने। फिलहाल मेरे पास है तीन, मैं ये शेयर कर दिया आपके साथ, मेरा मन करा था इसलिए। और मैंने एक भी साड़ी रंग तो नहीं पहरी है, एक दो बार सारी साड़ी पहरी है, क्यों नहीं, मेरी पुरानी होगी रखी रखी। तो भाई एक है या साड़ी देख लो, एक या है, या मेरी सगाई के टाइम की है। और मेरी सगाई में ल्या के दी थी, जो मेरी गोद भरण गए थे तो उस टाइम पर मैंने या पहरी थी। तब तै लेके अब तक या रखी है, मैंने एक बार भी दोबारा नहीं पहनी या साड़ी। आप मानो कोनी इस बात ने, मेरे ब्याह 8 साल हो गए। बेचारी धरी धरी का स्टाइल पुराना हो गया, बाकी बिल्कुल नई रखी है, बिल्कुल। इसका एक स्टोन गया है, वो भी कोनी पड़ रहा, लेकिन बिल्कुल नई। तो भाई मेरा जी करा कदे कदे मैं या पहन लूँ, मैं सोचूँ हर चीज़ में पहन लूँ, है ना, अच्छी लग रही है। तो बताइए कौन सी पहरूँ, ठीक है। तो मैं या पहरी कोनी, इसलिए मैं सोचूँ या ही देख ल्यां। तो बताइए भाई, आपने अच्छी लगी कि लगी, अगर पहरूँ तो किसी लागेगी देखो। है और इस पे स्टोन से हैं, ठीक है, नीचे नीचे भी इस तरह के स्टोन से हैं, तो बता दिए जरूर जरूर। और आपने दिखाना खातर मैंने दो तो काढी संदूक में तै, एक काढी अलमारी में तै। जब लाइक कमेंट नहीं करया तो देख लियो, कर दियो भाई, ठीक है, कमेंट कर दियो, किसी भी लागी हो जो बता दियो। और यो इसका पल्ला रेड कलर का, ये इस तरह होगा, रेड कलर का है। इसका दुपट्टा नीचे, वो जो पल्ला है साइड वाला है, और पीछे को दिखा दूँ देखो। और ये येलो, ये प्रिंट का होगा इस तरह। और इसका जो नीचे है वो भी रेड में है इस तरह। तो ये बताइए किसी की लागी, ये अच्छी लागेगी। देखो बिल्कुल प्लेन सिंपल सी, ठीक है। कौन सी अच्छी लागी, पिंक, येलो, रेड है या मिक्स? और ये देखो, तो थोड़ा मन्ने एक्सपीरियंस कोनी ये साड़ी दिखाने का ना इनके बारे में बताने का, अभी पहरा कोनी है तो थोड़ा अजीब सा लगा है। तो मैं कोशिश करूँ आपने लगा के दिखाने की, किसी की लागा आपने ज़रूर कमेंट करके। उसका कोनी दिखाया मैंने, उसका पिंक था, उसका ये रेड। बैक होगा, बैक। यो भाई इसका ब्लाउज। फोटो देख रखी है मैंने, कमेंट भी डाल रखी है। तो वैसे आपने मेरे व्लॉग में कदे कोनी देखी, शायद देखी भी हो या वीडियो में तो देखी हो आपने, हाँ, शॉर्ट वीडियो। तो भाई ये देखो, ये है ग्रीन कलर, ये इसका नीचे है बॉर्डर पे इस तरह, बाकी सारी इस तरह है। और ये है इसका पल्लू, इसका पल्लू है इस तरह, और आपको आ जाएगा और इस तरह। ये इसके ओपन में लगता है इस तरह, ये और ऐसे आएगी इस तरह। कमेंट का मन्ने वेट रहेगा, और जरूर जरूर कमेंट करिए इस वीडियो का। तो बस ये तीन साड़ी थी जो मैं आपने दिखा दी। इसका जो ब्लाउज है वो है रेड। तो कौन सी अच्छी लगी जरूर बता दियो, ठीक है। वर्क करके है इसके नीचे, ये मैं सोनी की शादी में लाई थी और अजीत जी ने दिलवाई थी स्पेशल, ठीक है। बताइए किसी की लगी। सारी आपने साड़ी दिखा दी है तीनों की तीनों। बैक का डिज़ाइन पूरा हो गया। और आपने मेरी शादी का जो लहंगा है ना, वो भी ज़रूर दिखाऊंगी सबने। तो वो भी बताइए आप सबने किसा लागे। अब मैं कंफ्यूज हो रही हूँ कि एक सूट भी सिलवाऊँगी, लेकिन दो, मतलब श्याम में चाहूँ कि दूसरा और कोई चीज़ पहनूँ, मतलब हर बार मैं सूट चेंज करा करूँ दूसरा भी। एक हैवी डाल लिया, फिर शाम में थोड़ा हल्का सा पहन लिया इस तरह। लेकिन अब की बार मेरा मन यूँ करा भाई मैं एक साड़ी ट्राई कर लूँ। मन्ने आवै तो कोनी बिल्कुल पिन भी लगाणी, पर मैं सोचूँ हूँ बर्ताव नहीं इतना मैं ना शीशे आगे खड़ी हो के ना और ट्राई कर कर देख लूँ। तो आप ज़रूर बताइयो आपने किसी की लागी, कौन सी साड़ी घणी सुथरी लागी। एक तो मेरी सगाई की है और एक सोनी की शादी की है, मतलब थी उस टाइम की, एक का साल होया ग्रीन वाली में तो, और इस रेड येलो वाली में भी एक का साल होया, क्योंकि उसकी पार्टी में गए ना जब, हाँ, तो उनकी सासू माँ ने भी, यानी कि मेरी मौसी जी ने बहुत प्यार ते दी थी। अच्छी है साड़ी भी, हल्की फुल्की सी है बिल्कुल, इसमें तो जमा ए बोझ कोन लागे, भारी तो कोई सी भी कोनी, तीनों मतलब लाइट वेट में बड़ी एंडी एंडी है। तो ज़रूर बताइए आप भाई, मैं इनमें तो कोई सी भी ट्राई करूँगी नहीं व्रत पे, ठीक है। तो आज मेरा मन करा था, मैं सोचा आपके साथ शेयर कर दूँ, तो मैंने कर दी है। और पसंद आवे तो लाइक कर दियो और कमेंट करके ज़रूर बताइए भाई किसी की लागी। और मन्ने उरे आपने मैं दिखाऊँ एक बार। भैया खिड़की जो आपने पर्दा दिखा नहीं, मैंने पर्दे हटा के नहीं, खिड़की का जो खटका सा कोनी, उसके ऊपर फ़ोन सेट कर रखा था। और तो बस ये थी छोटी सी वीडियो आज की। आपने पसंद आओ तो लाइक कर दियो, कमेंट कर दियो, और चैनल अच्छा लगे ने देखना आपने तो सब्सक्राइब भी ज़रूर कर दियो, ठीक है। और भी आप सब सपोर्ट करने लग रहे हो, उसका तरफ बहुत धन्यवाद आपका। लंबी वीडियो कोन बनावां घणी, इतना नेट है कोन मेरे फ़ोन में। बाय, टाटा, राम राम।